प्रेक्षकांनो नमस्कार द इंडियन न्यूज तत्पर आपल्या हक्कांसाठी या न्यूज चॅनलवर आपलं स्वागत आहे चला तर बघूया आजची महत्त्वाची बातमी राज्यातल्या विधानसभा निवडणुकीसाठी राजकीय पक्षांचा प्रचार सिगेला पोचला आहे याच पार्श्वभूमीवर गोंदिया विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडी तसेच काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार व माजी आमदार गोपालदास अग्रवाल यांच्या प्रचारार्थ भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे प्रमुख नेते राहुल गांधी हे आज गोंदिया येथे जाहीर प्रचार सभेला उपस्थित होते त्याप्रसंगी गोंदिया भंडारा लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान खासदार प्रशांत पडोळे गोंदिया विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार गोपालदास अग्रवाल अर्जुनी मोरगाव विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार दिलीप बनसोड तिरोळा गोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार रविकांत बोपचे आमगाव देवरी विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार राजकुमार पुराम माजी खासदार खुशाल बोपचे शिवसेना जिल्हाप्रमुख पंकज यादव तसेच महाविकास आघाडीच्या घटक पक्षांचे सर्वच पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते कोट्यावधी रुपये महाराष्ट्रातील आमदारांना देऊन भाजपने महाराष्ट्रात सत्ता हिसकावून घेतली तसेच सोळा लक्ष कोटी रुपयांचे उद्योगपतींवरचे कर्ज केंद्रातल्या मोदी सरकारने माफ केले पण देशातल्या शेतकऱ्यांच्या तोंडाला मात्र पाने पुसली अशी टीका राहुल गांधी यांनी भाजप सरकारवर याप्रसंगी बोलताना केली मी आता उत्तर महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्रामध्ये सगळीकडे महाविकास आघाडी सिलवडून जनतेचा प्रतिसाद मोठ्या प्रमाणात पूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे आणि त्या तेवीस तारखेला और वो हमारे सच का भी है जी बहुत सच है और मैं इसलिए कहना चाहता हूं कि महाराज जो स्वाजी महाराज हमारे दैवत है उसमें भी उनकी प्रतिमा बनाने में जो मालवन में राजकोट में जो प्रतिमा बनाई गई थी उसमें भी भ्रष्टाचार हुआ और उसका इनोग्रेशन नरेंद्र मोदी जी के हाथ से हुआ

शाहू फुले आंबेडकर विचाराला माती गोल करना चाहता बाप भ्रष्टाचार सिवा ओला ये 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 शब्द जो है ये भारत छोड़ो यात्रा के बाद जो मैंने कहा कि नफरत के बाजार में मोहब्बत की दुकान खोलनी है तो ये, ये तब से गया है और अजीब सी बात है क्योंकि तो ये बहुत जरूरी शब्द है इसका सब लोग प्रयोग करते हैं मगर राजनीति में ये सब जाए राजनीति में सिर्फ नफरत हिंसा गुस्सा ये चीजें फैलाई जा रही है तो इसलिए हमने सोचा कि देखिए अगर दूसरा साइड अगर दूसरे साइड ने नफरत का ठेका ले रखा है तो हम मोहब्बत का ठेका ले लेते हैं फायदा भी है क्योंकि नफरत को आप जानते हो भाई भाई से लड़ता है नफरत को नफरत नहीं काट सकते सही बात है न कोई तो आपसे नफरत करता है आप उससे जाके और नफरत हिंदुस्तान के संस्थाएं में होती है किताब में लिखा है कि एक व्यक्ति को एक वोट मिलना चाहिए इसमें लिखा है इलेक्शन होते हैं हिंदुस्तान में लोकतंत्र है द इंडियन न्यूज ने के लिए संपूर्ण बारी बढ़नेस धन्यवाद अपने हक्का चैनल सब्सक्राइब करा वीडियोला लाइक करा व शेयर करा